ये दिल्ली में। अरे लाखों करोड़ों अरबों तक इंसान खपा दिए दिल्ली में, इंसान खपा दिए दिल्ली में। तेरे से सब गाँव सु मुसलमान खपा दिए दिल्ली में। लाखों करोड़ों अरबों तक इंसान खपा दिए दिल्ली में, इंसान खपा दिए दिल्ली में। और प्रेमियों, कहती है कि भीष्म पितामह, द्रोणाचार्य, ऐसे ऐसे बलशाली भी इस दिल्ली के कारण चले गए। और किस प्रकार से समझाती हुई पहली कली के माध्यम से क्या कहते हैं, कैसे? और भीष्म पितामह द्रोणाचार्य, हाँ। भीष्म पितामह द्रोणाचार्य, धृतराष्ट्र और दुशासन, नकुल, अरे कृपाचार्य, विदुर भगत, कर्ण बलि और दुर्योधन, कर्ण बलि और दुर्योधन। और धर्मपुत्र भीम बलि योद्धा अर्जुन, इंद्रप्रस्थ में, इंद्रप्रस्थ में राज करे थे, साथ रहे थे श्री कृष्ण, साथ रहे थे श्री कृष्ण। वो मुरली वाला हो, वो मुरली वाला नहीं दिखता भगवान हमारी दिल्ली में। दूसरी कली के माध्यम से समझाती है कि आला ऊदल ऐसे ऐसे बलशाली भी इस दिल्ली के कारण चले गए। और क्या बताती है, कैसे बता? क्या बता? अरे आला ऊदल और मलमल खां, आला ऊदल और मलमल खां, दांदू और मरांगे, गुरु यमरा साथ रहते, सारा कुटुंब करे सेवा, सारा कुटुंब करे सेवा। और टुक्कर खिलते रहे, अदल बीच में क्या थे? बाबर और हुमायूं खपगे, हिंदवान और अरे आपस के मारे, अरे आपस के मां कट के मर गए, प्राण खपा दिए दिल्ली में। प्रेमियों, इस बात को आप नहीं समझ, क्योंकि मुजफ्फरनगर जिले में दंगा हुआ है। हम उसके भुक्तभोगी हैं। जैसे वहां मारकाट हुई है, उसी प्रकार से अगर हमने अपने आप को नहीं संभाला तो ये देश हमारा किसी और के देश के हवाले हो जाएगा। और तीसरी कली के माध्यम से कहती है कि अब भी मान जाओ। न्यू कह, नहीं मानूंगा नहीं। तो ग्यासुद्दीन और मोहम्मद गोरी के बारे में क्या बताते हैं, कैसे? कैसे बताया? अरे ग्यासुद्दीन मोहम्मद गोरी गजनी ते चल के लूट लूट धन लेगा भतेरा कोटे में। 17 बार लड़ा पानीपत, कोटे में चल के अनंगपाल का राज खुसा दिया, जयचंद खुद वो पृथ्वीराज भी हो। पृथ्वीराज भी नहीं दिखता, चौहान खपा दिए दिल्ली में। लाखों को इंसान खपा दिए दिल्ली में। आखिरी कली के माध्यम से कहते कि अब भी मान जाओ। न्यू कह, नहीं मानूं, जाऊंगा जरूर। और किस प्रकार से पंडित मांगेराम ने क्या बताया, बड़ा कैसे?